के सर चकरावे। यू सर गोड्डा में धर ले, मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। ए सावतरी मेरा सर चकरावे, सावतरी मेरा सर चकरावे। और सर गोड्डा में धर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। बहुत अच्छे कालू। सावित्री, तेरी मेरी शादी को एक साल हुआ है। जी। और मुझे आज ऐसा लग रहा है कि मैं मरने वाला हूँ। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट ली हैं, आप थक चुके हैं। आप एक काम करिए, मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे पिया जी। न्यू ते मैं भी जाण गया, न्यू ते मैं भी जाण गया। ए सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। धुम्मा सा रह्या ऊठ जिगर में, ए तू कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे रे, होया मरण का ख्याल मेरे। दिखण ते, अरे दिखण ते बंद हो गया, फिर गया आख्या आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया मेरे आख्या आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले। तू अपणी काढ कसर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। हाय सावतरी मैं जाण गया री। सावतरी मैं जाण गया री। ए मेरी जिंदगी ते खो सै। साची कह रहा न झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। हाय, साची कह रहा न झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। दुनिया भरी पड़ी सै छल की, जणे जणे में धो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे तो कुछ जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। ए मेरी ओड़ ते दिल की प्यारी, मेरी ओड़ ते दिल की प्यारी। और घूंट सबर की भर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। न्यू ते मेरे पक्की जरगी। न्यू ते मेरे पक्की जरगी। मेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आँख में पाणी, आता साबत सांस नहीं। मेरे सर में भड़क, आँख में पाणी, आता साबत सांस नहीं। रे ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक भाई ठावणिया कोई लाश नहीं। बियाबान तै मेरी कुटी तक, ठावणिया कोई लाश नहीं। तू तो करके ढेठ चली जाइए, हाँ। तू करके ढेठ चली जाइए, कद इकली रो रो मर ले। मरती मरिया प्राण पति के, राणा खड़ी कर ले। मरती मरिया प्राण पति के, राणा खड़ी कर ले। और सावित्री, मैं तो इतना कहूंगा जी। अब एक दो घड़ी में मैं मर लूंगा, मेरी लाश को कोई मेरी कुटी तक ले जाने वाला भी नहीं है। तू मेरे मृत शरीर को यहीं जंगल में छोड़ देना, जंगली जीव खा लेंगे, उनका भी भला होगा। और मेरे माँ बाप को जाके न्यू मत कहना तुम्हारा लड़का सत्यवान मर गया। अरे सावित्री, तेरी जवान अवस्था है, ऐसा तो नहीं होगा कि तू दूसरा ब्याह कर ले, मेरे माँ बाप को तू तिरस्कार कर दे। मेरे माँ बाप की अपने माँ बाप समझ के सेवा करिए, मैं तेरा जीवन भर तो नहीं, मर के भी तेरा ऋणी रहूंगा। पिया जी, आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? आपको कुछ भी नहीं होने दूंगी मैं पिया जी, आपको कुछ नहीं होगा। होनी को कोई नहीं टाल सकता। और लोगों देखो, अनपढ़ कवि हुआ करते पहले, अनपढ़ कवि। हिंदू धर्म में, सनातन धर्म में मरने के बाद मोक्ष मिलने के लिए क्या क्या कर्म कांड है, सुनिए क्या लिखा। है एक कोरा सा, एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। एक करके संकल्प गौ माता का कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते, उस धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राणपति के, नाड़ा खड़ी कर ले। हे सावित्री मेरा सर चकरावे, सर गोड्डा पे धर ले। मरती बरिया प्राणपति के, नाड़ा खड़ी कर ले। मरती बरिया प्राणपति के, नाड़ा खड़ी कर ले। सावित्री ने यमराज को देख लिया और अपने पति का सर अपने गोड्डे पर धर लिया। जैसे ही यमराज आगे बढ़ा सत्यवान की आत्मा को निकालने के लिए, ए! रुकिए महाराज। आज तक किसी ने यमराज को देखा तक नहीं, लेकिन सावित्री ने हाथ पकड़ लिया। बेटी। जी महाराज। ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं। तेरा पति है? जी। हे लाडो, यो तो मर लिया। नहीं महाराज। इसके गिनती के सांस पूरे हुए। नहीं। अब मैं यमराज हूं, इसकी आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराऊंगा। चूंकि तूने निर्जला ग्यारस माता के व्रत कर रखे हैं, जिसके महात्म्य के कारण मैं तेरे नजदीक नहीं आ सकता। बेटी, तू खड़ी हो, जब तक तू इसके शरीर के पास है, यमराज इसके प्राण नहीं निकाल सकता। मैं आपको अपने पति के प्राण नहीं लेके जाने दूंगी महाराज। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। नहीं, नहीं सावित्री, नहीं, हाथ जोड़ने से यमराज नहीं मानता। आपको इसके शरीर से हटना होगा। नहीं महाराज। शाम होने वाली है, जंगली जानवर आ जाएंगे, तुझे भी मार देंगे, इसको भी खा लेंगे। इसके शरीर से अलग हट। नहीं। इसकी बिरान माटी ना करवा। नहीं। मेरी बात सुन ले। महाराज। देखो जी, सुनो, भीड़ के कारण गावण में अर सुणन में घाट मजा आ रहा है मन्ने भी अर तुम्हें भी, क्योंकि आधे आदमी व्यवस्था बनाने के चक्कर में है। इतने राणी का सिंगार, उतने मेला बिछड़ने का टाइम हो लेगा। इसलिए जो श्रोता है वो ध्यान रखे हमारे ऊपर। सावित्री से यमराज क्या कहता है, एक एक बोल सुनना। क्यूकर क्यूकर क्या होता है। आइए मास्टर जी। हे तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, ओ तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सावित्री, अलग हटना होगा। नहीं महाराज। एक काम कर, खड़ी हो। क्या? यो ले, ए, ले, ये फूल मंदिर में बाबा पे चढ़ा आ, जब तक मैं इसे जिंदा कर दूंगा। जा। नहीं महाराज, नहीं, आप मेरे साथ में छल कर रहे हैं महाराज। कैसा? ताकि मैं वो फूल मंदिर में लेकर के जाऊं और आप इधर मेरे पति के प्राण निकाल लें। अरे वाह, बड़ी चालू है, समझ गई। अलग तो हटना होगा। नहीं महाराज। अगर तू इसके शरीर से अलग हट जाए तो तू जो कहेगी मैं तन्ने दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, मुझे कुछ नहीं चाहिए। अरे पति का तो रोला है सारे, पति कोनी मिले, पति को छोड़ और जा मांग ले जो तन्ने मांगना है। अच्छा। हे सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देखिए, पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। ले वचन। दीजिए महाराज। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओ भले बुरे कर्मा का लेखा, भले बुरे कर्मा का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बहर फट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बहर फट जा। तीन वचन तीन वरदान में बदलता हूँ। जी। भाई, मीठा रखना बिल्कुल, और एक एक बोल साफ साफ समझाना। सोच ले, समझ ले, पति को नहीं मांगना, जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। दिख राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तेरे ससुर धुमतसेन का छिना हुआ राज दिला दूं? हाँ। तेरे सासू सुसरे दोनों की आंख दे दूं? जी महाराज। जा बेटी, दिए तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावत्री, ऐसा ही होगा सावत्री, इब देख लिए तू सीन मेरा। अरे बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। अरे उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। बाबा, एक वरदान मांग लिया है, दो बचे हैं, सोच ले, समझ ले, पति को मत मांग लेना। ठीक है महाराज। सोच फिकर, सोच फिकर को छोड़ सती, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दिखे दो पुत्र हों, क्या? दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई तेरे हो जांगे, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। दिख एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद कि तूने इसको पति को नहीं मांग्या। जी महाराज। पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनकी आंखें, तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। है देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। अच्छा। काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अब क्यों रोकती हो? दिख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहद पट जा? ए, नहीं, नहीं, कैसे नहीं, नहीं। होगा पुत्र मेरा सावित्री। पति अलहद हट जा। सावित्री। जी महाराज। ये क्या मांग लिया? क्या मांग लिया? मैंने पहले ही कहा था। क्या? इस पुत्र को के है यो, कदी पिता के, कभी पुत्र के, कभी पति के है। पे, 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 पे करके पे कर दी मेरी। तेरा तो पपीता बना दिया इन्होंने। सावित्री। जी महाराज। ज्यादा शाणी मत बन, छल मत कर। क्या छल किया मैंने? मैंने पहले ही कहा था कि इस पति को नहीं मांगना। महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? हे। मैंने मांगा है पति को? महाराज, मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी और तेरे बाप के भी। अच्छा, लेकिन एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हम्बे यार, ये तो सोचा ही नहीं मैंने। हाँ, झोटा का चोथ चूंघ रहा है। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा, बेटी कहा, तुझे चरित्रहीन भी तो नहीं कह सकता। और पति को ले जाऊंगा तो पुत्र कैसे होगा बेटी? ये थोड़ी आज रामपुर में गर्मी सी लग रही है। हाँ। अरे आज दिन में गर्मी हो, रात में जाडा हो। महाराज। मेरा दिमाग खराब हो गया। महाराज। हाँ भाई। हाँ, तन्नै झोटा का चोथ चूंघ रहा है। महाराज। बेटी, ये तीसरा वरदान हमसे पूरा नहीं होगा। जाओ, हम तुम्हें तीन वरदान और देते हैं। नहीं। तथास्तु, तथास्तु। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं वापस चले जाइए। ओ तेरी बाण का भाई, यमराज की बेइज्जती। बेटी, मैं बहुत खतरनाक हूँ। हाँ। यो झोटा भी डरे है मेरे ते। हाँ, डरूं हूँ, जमा सता गी होगी। हाँ। नंबर तेरा भी आवेगा। मन्नै चौथ गेरया था, उसकी खुशबू पाछे अकल ठिकाणा आगी होगी। क्या चौथ चौथ करता रहता है? और क्या करूं? बेटी। जी महाराज। हम माफी चाहते हैं। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। ये नहीं। और अगर पूरे नहीं कर सकते तो आप वचनहार हो जाइए महाराज। बेटी, ऐसा नहीं हो सकता। क्यों नहीं हो सकता? तू समझदार है, तू तीन चार वरदान और ले सकती है। नहीं महाराज, आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? ये नहीं कर सकता। सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में टिंडे भी कोन्या। ये बड्डे बड्डे मेरे तो ऊपरले भी तो बैठे, प्रकृति के नियम टूट जाएंगे। नहीं महाराज, एक काम आप करो अपने वचनों को पूरा कीजिए। महाराज जी। हाँ। इसे तो पूछ ले उपाय, इसे तो। बेटी, कोई उपाय, कोई आइडियो? अपने वचन पूरे कीजिए पहले। सावित्री, ए सावित। क्या? कुछ नहीं मेरी माई, बेटी कुछ नहीं। सावित्री, तन्नै वचन भरा के, सावित्री, तन्नै वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। अरे नौ निधि, अरे नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। अरे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है। कैसा तरीका? और ये तेरी परीक्षा भी है। अच्छा। बेटी, मैंने अपने ज्ञान के चक्षु से देख लिया कि तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। यानी कि तू 100 साल और जिएगी। अगर तू अपनी आधी जिंदगी मुझे दान कर दे, संकल्प देके, तो मैं तेरी आधी जिंदगी 50 साल तेरे पति को दान दे दूंगा। 50 साल तेरा पति जी लेगा, 50 साल तू। लेकिन बेटी, तेरी जिंदगी है 50 साल, सोच ले, समझ ले। अरे 50 साल में तो इस बरगे 50 मिल जाएंगे। देख ले, आधी जिंदगी खोवेगी जब यो जिंदा होगा। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। ल्या दे, ल्या। लीजिए महाराज। हाँ, या आधी जिंदगी दी, ले वो सत्यवान। अरे मान सिंह ने। ए, क्या करे है? क्या करे है? महाराज, आपने वरदान दिया है, पुत्र तो कर दूं। अरे रुक जा, पुत्र। अरे मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म की रथ पे।